हाजी सुना थी। का हला? एक हफ्ता से लोआ सब्जी के खातो और का एक महीना खियाबे नो का? दूसर सब्जी बनाई के आन एखने। अच्छा, ये लोआ सब्जी आज रोज रोज हो जाथे? मंगरी घर से जे सब दिन दारू पी पी के आविसला, सेटा का रोज रोज नहीं होइला? ए बात दारू पिए में काले नहीं बोलिसला, रोज रोज दारू नहीं पियम? अरे, लवातियान मुरुख सवाद है। आज का गोटा बछार लवातियान खाम मैं। आज से सब दिन लवातियान घरे बनी, मुरुख सवाद लागत है। ठीक है जी, आलू का परोठा बनाई देम, आज लोआ सब्जी खाई नहीं लगी। अरे नहीं नहीं, मोके आदमी रह दे, मोके परोठा बने की इच्छा नखे। आ थू थू, छी छी पापा छी। इसन जिंदगी जिए से तो चुल्लू भर पानी में डूब मर। अरे, ये तो मोर जिंदगी है के? किसान जिए लगी, मोर बात है के? हर बात में का दखल देख जरूरी है, हैं? चुपचाप लवातियान संग भात खा। मैं एखन तो खाना ही नहीं खाम। अरे, खाना खाबे तो खा, नहीं होले जा डिसना में जाके घोलट रहे जा। अरे, का हला? छुआ तर ऊपरे राग देखाती जे। अरे, कुछ भी तो नहीं हो है। ओ, ठीक है, तब खाना खाई ले, तोर से जरूरी बात करे का है। का हला पापा, चुपचाप हो गेले जे? एखन तो बड़ा खुश दिसत रहिस, एखन का हो गेला? और ऊपर से खाना भी नहीं खाती, का हो गेला? का बोलबे बेटा, अच्छा भला आदमी का भूख खत्म हो जाएला जखन बीबी बोलेला, खाना खाए ले, कुछ बात करे का है। अजी सुनाती, मैं नहियार जाए खोजत हूँ। अरे पगली, ये कोनो पूछे कर बात है के? अरे जानू, मैं कोनो दिन रोई हो की तोके नहियार जाए में? ज्यादा खुश होकर जरूरत नखे। मैं सब दिन कर लेकिन नहीं जाता, तो एक हफ्ता कर लेकिन जाता। हे भगवान, तो लाख लाख शुक्र है कि बिना मांगले इतना सारा खुशी दे दिले तो। अच्छा जी, का मन के बड़बड़ाई गलाई ही? चुपचाप मुंह बंद करके खाना खा। अरे यार, कैसन आदमी है के? मुंह बंद कर हमारा खाना कैसन खामा? क्यों जी, मोके कोनो बोलले न का? अरे यार, मोर इतना हिम्मत कि तोर सामने कुछ बोले पारम मैं? अरे यार, ये बेटा कहाँ गेला? इखो एक महीना लेकिन माहिर संगे भेज देम, कुछ दिन तो जिंदगी आराम से कटी। बेटा, ओए बेटा, कहाँ गेले? बेटा, बेटा, ओए, कहाँ गेले? का करत ही आज? जानिस, हमनी कर माई बाप कितना झगड़ा लागत रहे। मैं का करे लाई? खाना खा ले, चुमा एक दे नो। हाँ, तो हिया है, केकर संगे बात करे लाई है? अच्छा, ये लड़की संगे बात करे लाई है, चुम्मा चाटा रो इके देखा तो। अरे मम्मी, का हाला हा? ते मोर से कितना प्यार करिसला, बताओ नहीं? अरे बेटा, मैं तो से बहुत प्यार करो ना बेटा। होले मोके 500 रुपया देनी, रिचार्ज करम, गर्लफ्रेंड संगे बात करेगा है। अबे, 500 रुपया लगी गर्लफ्रेंड संगे बात करे लगी? नखे मोठिन पैसा, जा तोर बाप से ले लेबे जा। अरे यार, तो ये छोआ के काले मारो थी? अरे, मोर बाप इतना प्यार से बात करत है, कोनो तो गड़बड़ है। ले बेटा, मैं पैसा देतो, जा तो कई दिन मन तोर मामा घरे गोतिया खायाबे। अच्छा, तो ये बात है। अरे पप्पा, ले तोर पैसा तोरे ठेन राख, मैं कहो नहीं जाम, मैं घरे रहम। ए दे ले और ले और कल चल जाबे गोतिया खाई। ठीक है, शाम ना मैं सोच के बताम मैं। अरे बेटा, सुन तो, सुन तो। सुनो जी, कल इस ऑफिस से छुट्टी ले लेबे, मोके नहिया पहुंचा रखबे। अरे, तो निजे चल जाबे, मोके ऑफिस से छुट्टी नहीं मिली। ज्यादा बहाना बना के नहीं लगी, चुपचाप मोके मायके छोड़ाओ। अरे, मैं बोल ना, मोके बॉस छुट्टी नहीं दई, मोर बहुत काम है ऑफिस में। अच्छा, तो ठीक है तबे, जखन तक तो मोके पहुंचा नहीं जाबे, मैं सेखन तक नहीं नहीं जाम। अच्छा, तो ठीक है, तो वादा कर, एखान तक मैं तो आने के नहीं जाम तो नहीं आबे, वादा कर। अब तो एखान मैं एकदम ही नहीं जाम, नहीं यार, नहीं जाम, जा। अरे जानू, मैं तो मजाक करत रहो, तो के छोड़े जाम बोल के एडवांस से छुट्टी ले ले हम। लोग कहते हैं ना, एक बार जहाँ धोखा मिले वहाँ दोबारा नहीं जाना चाहिए, लेकिन का करे पर आई, ससुराल तो जाए के लगी। सुनो जी, का मन के बोले के लाई? अरे, कुछ नहीं यार। दोस्तों, तनिकर बीबी का तनिकर बात नहीं सुनेन तो का ज्यादा सोचे के नहीं लगी, केकरो बीबी केकरो बात नहीं सुनेन। उमान कर खुशी जोन में है उके करबा, हले है खुश से रहे करबा।